नशा मोहब्बत के हो या शराब के, होश दोनों म खो जथे। फर्क सिर्फ अतना हे कि नशा सुला देथे अउ मोहब्बत रुला देथे। बहुत बढ़िया भैया। संगवारी हो, हमर वीडियो ला लाइक करो, कमेंट्स करो, अउ जे हमर चैनल में नवा हे, वो हमर चैनल ला सब्सक्राइब करो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबो झन के स्वागत हे मोर चैनल सीजी सिंगर ओम में। आज संगवारी हो, हमन एक ऐसे कलाकार से मिले वाला हन, जेन छत्तीसगढ़ के उभरते हुए कलाकार हवे, कसडोल राजा, जेकर नाम हे देवेंद्र साहू। आप मन तो भैया जानते हो संगवारी हो, काबर अभी तो बहुत स्टार हे यार भैया, बहुत शायर के नाम से जाने जाथे समझो। तो आओ संगवारी हो, भैया से कुछ बात करथन। तो भैया सादर आप मन के स्वागत हे हमारे यूट्यूब चैनल में। सबो झन ला स्वागत हे, जतना देखइया सब झन ला नमस्कार, welcome हे। और भैया हमन आप मन से यही हमारा सवाल है कि आप थोड़ा सा परिचय दे दो भैया अपन, आप मन के जोन रहना वहना कहाँ होथे, का होथे सब ला। मोर रहना होथे यहीं कसडोल म, बलौदाबाजार जिला पड़थे। तो आप मन के जन्म पूरा मतलब ये यही कसडोल ही है? हाँ, पूरा कसडोल ही है। अच्छा, तो भैया आप मन पढ़ाई लिखाई सब चीज से पढ़ाई के पूरा कसडोल से, कहाँ तक करो भैया अपन पढ़ाई लिखाई? अभी आईटीआई करत रहे फिलहाल, फिर छोड़ दे हूँ, अभी कॉलेज वॉलेज करे के तो थोड़ा। भैया आप मन के जोन शायरी हवय, जोन बहुत ही मतलब जनता ला भात हे, बहुत ही लुभात हे समझो भैया। अभी बहुत मार्केट में चलत हवय, तो एक आध ठो शायरी हो जाए भैया, बहुत जना बहुत छाए हुए जैसे समझो छत्तीसगढ़ में, तो एक आध ठो बीच के शायरी भैया बोलत हो। शायरी बोलना चाहूँ, एक स्टोरी है लड़का लड़की के। लड़का लड़की बहुत प्यार करथे। अच्छा। अचानक लड़की के मौत हो जाथे। अच्छा। लड़की के मौत हो जाथे, ऊपर जाथे तब बोलथे कि तोर वादा रिहिस हर वादा के पीछे, ते मोला मिलबे हर गली हर दरवाजा के पीछे, फिर ते काबर बेवफा निकलेस, एक ते ही नहीं रहेस मोर जनाजा के पीछे। लड़का हंसथे मुस्कुराथे, फिर बोलथे कि हाँ, मोर एक वादा रिहिस तोर हर वादा के पीछे, मैं तोला मिलहां हर गली हर दरवाजा के पीछे, एक ते ही पलट के नहीं देखेस, एक अउ जनाजा रिहिस तोर जनाजा के पीछे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया संगवारी हो। आप मन तो ये ना भैया सुने हो एकर जेन ये वाला जेन भी बोली शायरी वाला तो बहुत सुने हो, जेन ह छत्तीसगढ़ में पूरा बवाल मचा रहिस हवय। तो संगवारी हो, जैसे मया दुलार बनाए रहे हो वैसने अउ सपोर्ट करे के जरूरत है संगवारी हो आप सबो झन से। यही निवेदन है संगवारी हो कि भैया के यूट्यूब चैनल के नाम का है भैया के? देवेंद्र साहू 1435 है, इंस्टा भी है, यूट्यूब भी है। और जितना मोला सपोर्ट करा संगवारी हो, भैया के भी यूट्यूब चैनल है जो आप मन देखत हो अभी। सीजी सिंगर ओम करके। हाँ, सब्सक्राइब वब्सक्राइब, लाइक वाइक ठोक दो यार। ठीक है भैया हो, संगवारी हो। अउ कुछ भैया एक आध ठो अउ शायरी हो जाए तब तो मजा आ जाती है, एक आध ठो जेन अच्छा से। शायरी। तो भैया हमन ये जानना चाहत हन कि आप मन ह इंस्टा में हमन ला हर वीडियो आप मन के देखे ल मिलथे, तो हर वीडियो हमन ला आपके सैड वीडियो ही देखे मिलथे, तो सैड शायरी जोन बोले के आपके जोन हवय भैया, ओकर कुछ दो शब्द हमन बता सकते हो भैया? वैसे कुछ वजह नहीं है सैड वीडियो बनाए के। वो वाला भी बनाते हैं प्यार मोहब्बत वाला शायरी। हाँ, हाँ। प्यार मोहब्बत वाला भी शायरी ला पसंद करथे। हाँ, हाँ, ठीक है। आदमी मन ह। त जो सैड वाला है ना, ओला थोड़ा ज़्यादा दर्दीला पसंद करथे। अच्छा। दर्दीला ला, मतलब आवाज़ में स्टार से ही। हाँ, हाँ। त ये वजह से मैं हाँ सैड वीडियो बनाता हूँ। कुछ मतलब वो वजह नहीं है कि मैं सैड वीडियो बनाता हूँ करके। ऐसे है कि भैया आपके कोई गर्लफ्रेंड है कि कोई धोखा दे दिस, ऐसे कोई बात ना, वैसे कोई बात नहीं। एकदम मैं अपन जो जिंदगी में है ना, पूरा दोस्त यार मन, अपन जो एरिया के, वो मन एकदम खुश रहिथों, मतलब हाँ, मन जानथे। ठीक। भैया, हमला यह जानना रहिसे कि आप मन ह कब से इच्छुक होए कि कुछ देखे हो, कुछ आप मन ला सीख मिलिस होही, जेन लगिस होही कि हाँ, महूँ ल इसने वीडियो बनाना चाहिए, तब जाके मैं आगे सक्सेस हो सकूँ, ऐसे करके कुछ लगिस होही भैया, तो बता सकते हो कि कब से आप मन वीडियो बनाना चालू करे हो, का लगिस आप मन ला, कुछ बता सकते हो भैया? स्टार्ट में मैं वही लिपसिंग बनात रहे, लिपसिंग ज़्यादा चलिस नहीं, वायरल नहीं होइसे। हाँ, हाँ। तब ये टिकटॉक में जब लॉकडाउन होइस ना, हाँ, हाँ। त स्टार्ट करे हूँ, देवेंद्र भाई करके पूछे, त मैं ह स्टार्ट में बोला हूँ, त आदमी मन ल पसंद आया हुआ। हाँ, हाँ। तब टिकटॉक बंद होइस, फिर इंस्टा आइस, त इंस्टा में शायरी बोलना ही, काबर कि मोर पास वो टाइम वो नहीं रहिस कुछ, हाँ, हाँ। त नॉर्मल स्टैंड में बनाओ। हाँ, जब समझो मोबाइल वोबाइल जैसे अच्छा सुविधा नहीं रहिसे, हाँ, हाँ। तो मोबाइल वोबाइल में हाँ, नॉर्मल शायरी बोल के अपलोड कर दूँ। अच्छा, हाँ, हाँ। आदमी मन अच्छा पसंद करे बर लगिस ओकर बाद। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, इसने ही मया दुलार बनाए रखो यार, आप सबो झन से आशा करथन यार। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मन के जोन शायरी हवय, जेन अच्छा से जेन चले हवय स्टेज, और थोड़ा सा दर्शक मन के बीच में लाए के प्रयास करते हो भैया। अभी अभी बना रहे हैं शायरी ला। अच्छा, हाँ। नशा मोहब्बत के हो या शराब के, होश दोनों म खो जथे। फर्क सिर्फ अतना है कि नशा सुला देथे अउ मोहब्बत रुला देथे। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। हम तो भैया आप मन के पहले से ही फैन हवन भैया। तो भैया हमरो मन के चैनल के लिए कुछ बोल दो आप मन ह। संगवारी हो, जतना आप मन देखत हो, भैया अतना दूर से मोर से मतलब इंटरव्यू करे बर आहे, त आप मन के भी थोड़ा फर्ज बनथे कि वीडियो ला थोड़ा लाइक वाइक, सब्सक्राइब चैनल ला। संगवारी हो, धन्यवाद संगवारी हो, वीडियो ला देखेंगे। चल बंद कर।